जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन संझा के एक खबर म। आरक्षण ऊपर विधानसभा के सत्र बुला सकत हे सरकार, मंत्री कवासी लखमा ह कहिन 17 के कैबिनेट म होही चर्चा। वर्ल्ड चैंपियनशिप म छत्तीसगढ़ के श्रीमंत नेशनल पैरा आर्म्स रेसलिंग म जीते रहिस गोल्ड, अब तुर्की म दिखाही पंजा के दमखम। मुलायम के अंतिम संस्कार काली, सैफई पहुंचिस पार्थिव देह। छत्तीसगढ़ म बीजेपी नेता के अमित शाह ला चिट्ठी, कांग्रेस के नक्सली संबंध के जांच के करिस मांग। दिल्ली म फटाका ऊपर बैन के मामला म सुप्रीम कोर्ट के दू टूक प्रतिबंध नइ हटाए वाले। चुनाव आयोग ह फ्रीज करिस शिवसेना के चिन्ह, फैसला ला लेके उद्धव ह दिल्ली हाईकोर्ट म दिस चुनौती। रूस यूक्रेन युद्ध म जी7 नेता के साथ काली राष्ट्रपति जेलेंस्की के इमरजेंसी मीटिंग। प्रभास के फिल्म आदिपुरुष के खिलाफ तीस हजारी कोर्ट म याचिका, 5 नवंबर के होही सुनवाई। उत्तर प्रदेश म अवध क्षेत्र म भारी बारिश के अनुमान, मौसम विभाग ह जारी करिस अलर्ट। दुनिया के एकलौता शाकाहारी मगरमच्छ के निधन, हिंदू रीति रिवाज ले निकाले गइस अंतिम यात्रा, केरल के मंदिर के करत रहिस रखवाली। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।